प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, अॼु कराची में हिकु अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। PIA जी एयर बस 8308 कराची एयरपोर्ट खां कुझु ई मुफ़ासिले ते आबादी वारे इलाइक़े में किरी तबाह थी वई आहे। इब्तिदाई ॼाण मूजिबि उन में 99 शहरी यकीन उहे सवार हुआ, जंहिंमें मीडिया इंडस्ट्री इंटरटेनमेंट सां तालुक़ु रखंदड़ मायनाज़ शख़्सियतूं पिणु शामिल हुयूं। हाणे इहो वाक़िया छो था पेश थियनि, इन्हनि वाक़ियनि खे रोकण जे लाइ असांजी हुकूमतूं कहिड़ियूं हिकमत अमलियूं थियूं अख़्तियार कनि, ऐं सभ खां वॾो सुवालु इहो आहे त जहाज़नि जी मेंटेनेंस आख़िर अहिड़ी छो थी कई वञे जॾहिं इन्हनि खे अहिड़े तरह जा वाक़िया पेश अचनि था। इहे सवाल खणी अॼु जे प्रोग्राम में शामिल थिया ऐं इहो जवाबु वठंदासीं। हिन वक़्तु असां सां गॾु सिविल एविएशन अथॉरिटी जो तर्जुमान मोहतरम अख्तर अब्दुल सत्तार खोखर साहब शामिल हैं। खोखर साहब, अस्सलाम वालेकुम। जी, अस्सलाम वालेकुम जी। अच्छा खोखर साहब, आप बताइए कि इब्तिदाई रिपोर्ट क्या आई है कि इस वाक़े का सबब क्या है? अभी तक जी हमें जो तफसील मालूम हुई कि ये जहाज़ ने तकरीबन 1 बजे लाहौर से टेक ऑफ किया था कराची के लिए, और कराची अपने ये जो डेजिग्नेटेड टाइम है उसी के मुताबिक ये वहाँ पे इसने लैंडिंग के लिए अप्रोच किया, और ये रनवे पे बगैर लैंड किए पायलट दोबारा टेक ऑफ कर गया, और इसने फिर एक कंप्लीट सर्कल लिया, और उसके बाद इसने ये जब दोबारा रनवे के लिए वो अप्रोच कर रहा था तो उस वक्त उसने मेडे की कॉल दी, और मेडे की कॉल के बाद वो 2:39 पर ये जहाज की आबादी में क्रैश हो गया। ये रनवे से तकरीबन 1 किलोमीटर के फासले पे ये जगह थी। अच्छा खोखर साहब, ये भी मालूमात है क्योंकि कोविड-19 के लिए 2 महीने फ़्लाइट जो है वो मुअत्तल रही है। क्या फ़्लाइट शुरू होने से पहले कोई चेक नहीं किया गया? जहाज़ की इंजन और पूरे अमले ने इसको चेक करके क्लियरेंस नहीं दी थी? ये बिल्कुल क्या सा रही है, ऐसी कोई चीज़ नहीं होती। जहाज़ों की मेंटेनेंस जो है उनका अपना एक तरीकाकार होता है, शेड्यूल होता है, उसी के मुताबिक उनकी वो जो चेक्स हैं वो किए जाते हैं, और जब भी कोई जहाज फ्लाई करता है वक्फे के बाद या रूटीन में, तो उसका कंप्लीट चेक करके उसके बाद उसको किया जाता है। और ये PIA के जो है वो अपने तमाम जहाज़ों की उनकी जो शेड्यूलिंग होती है उसके मुताबिक उनकी मेंटेनेंस होती है, और उसके ऊपर सिविल एविएशन अथॉरिटी जो है उसका चेक होता है, वो मॉनिटर करती है, तमाम एयरलाइंस को इंश्योर करते हैं कि तमाम जहाज़ों को बिल्कुल ठीक हालत में रखा जाए। क्या ये जो एयर बस अभी तबाह हुई है इसकी भी पहले मेंटेनेंस क्लियरेंस दी गई थी टेक ऑफ करने से पहले? जी, जो भी प्री फ्लाइट चेक होता है ये तो हर फ्लाइट से पहले होता है जी, यकीनन। अच्छा, तो आखिरी क्या बात हुई थी बिटवीन पायलट और सिविल एविएशन के जो टावर्स के बीच में? जी, मेरी जो वहाँ पे कराची सिविल एविएशन अथॉरिटी के डिप्टी DG से बात हुई है, उन्होंने यही बताया कि एयर ट्रैफिक कंट्रोलर से जो राब्ता किया उसमें उसने वो मेडे की कॉल दी। मेडे की कॉल होती है कि जब आपका डिस्ट्रेस साइन होता है कि कोई उस वक्त तो उसको कोई मुश्किल हो रही है और उसको वो जल्दी क्लियरेंस, तो उसको क्लियरेंस दे दी गई कि वो रनवे पे जिस साइड से भी करना चाहे लैंड कर सकता है। तो अच्छा, सही से। अच्छा खोखर साहब, ये बताइए कि कितनी थी इस जहाज़ की? ये भी इतला आ रही है कि ये जहाज़ जो है अपनी उम्र गुजार चुका था और वो पुराना हो चुका था। नहीं, जहाज़ की 2 चीज़ें होती हैं, एक उसके फ्लाइंग आवर्स होते हैं और दूसरी चीज़ होती है उसके फ्लाइंग साइकिल होते हैं, और ये जहाज़ उस लिहाज से कोई पुराना जहाज़ नहीं है। ये और हमारी जो एविएशन पॉलिसी है उसमें डिफाइंड होता है कि जब आपके फ्लीट में कोई शामिल होगा जहाज़ तो वो कितने साल का हो सकता है, और फिर उसमें लिमिट है कि जी जब एक वो पर्टिकुलर टाइम तक पहुंचता है तो उस जहाज़ को फिर आगे फर्दर परवाज़ की इजाज़त नहीं दी जाती। तो आप बता सकते हैं कि इस जहाज़ के कितने आवर्स कितने थे और उम्र कितनी थी? जो अभी तक PIA के तर्जुमान ने अभी तक वो शेयर किया है, ये तकरीबन 10-11 साल पुराना जहाज़ था, और ये जहाज़ के लिहाज से ये कोई ज़्यादा एज नहीं है जी। अच्छा, तो अच्छा खोखर साहब, जी आप अभी ज़्यादा डिटेल मिलेंगी तो वो हम आपसे शेयर कर लेंगे जी। अभी इस वक्त हम इंफॉर्मेशन गैदर कर रहे हैं जी। अच्छा खोखर साहब, जब ये हादसात हो जाते हैं तो उसके बाद एक इन्वेस्टिगेशन रिपोर्ट भी होती है। आखिर ये इन वाक़यात की रिपोर्ट पब्लिक क्यों नहीं की जाती, और जहाँ पे भी नेग्लिजेंसी हो रही है उनको सजाएं क्यों नहीं दी जाती? नहीं, ये आपकी बिल्कुल बात से मैं इत्तेफाक नहीं करूंगा। एक तो जब भी ऐसा कोई सीरियस इंसिडेंट होता है या एयर क्रैश होता है तो उसके लिए
ایک بورڈ کو نوٹیفائی کیا جاتا ہے، جو آج ہم ایئر کرافٹ ایکسیڈنٹ انویسٹیگیشن بورڈ جو ہے اس کی کمیٹی کو ہم آج ہی نوٹیفائی کر رہے ہیں، اور وہ امیڈیٹلی وہ اپنا کام شروع کر دیں گے. اور آپ کا جو اس میں ہے کہ جی رپورٹ پبلک نہیں کی جاتی ابھی تک، جتنی ہماری رپورٹس کمپلیٹ ہیں وہ ساری کی ساری سول ایویشن اتھارٹی کی ویب سائٹ پر موجود ہیں. اب آخری جو ایک پی آئی اے کا جہاز کریش ہوا تھا 2016 میں شاید 2016 میں شاید ہوا تھا دسمبر میں، تو اس کی رپورٹ جو ہے وہ نیئر کمپلیشن ہے. اس کو فائنل وہ جو ہے اس کو وہ ریویو کیا جا رہا ہے، اور وہ اس میں وہ بہت لمبا پروسیس انوالو ہوتا ہے. آپ کے اس میں جیسے وہ پریویس جہاز تھا تو وہ فرانس کا بنا ہوا تھا، اس کا جو انجن تھا وہ کینیڈا کا بنا ہوا تھا، اس کا جو پروپیلر تھا وہ یو ایس اے کا بنا ہوا تھا. 3 ڈفرینٹ کمپنیاں انوالو ہو جاتی ہیں، ان کی جو مانیٹرنگ کے لیے جو ادارے ہیں وہ انوالو ہو جاتے ہیں، اور اس میں ریپیٹڈلی اور اس میں وہ کمپلیٹ اس کی وہ انویسٹیگیشن کی جاتی ہے. جی تو اس کی کھوکھر وجہ سے صاحب، جی جی کئی سال لگ جاتے ہیں اس میں. صحیح. اچھا کھوکھر صاحب، جو انویسٹیگیشن پروسیس ہمارے پاس ہے، کیا باقی دنیا میں بھی وہی پروسیس ہے یا ہم باقی دنیا سے الگ کر کے کوئی انویسٹیگیشن پروسیس کرتے ہیں؟ نہیں، یہ بالکل اسی طرح ہے جو ایکاؤ کی گائیڈ لائنز کے مطابق ہم نے بھی تمام ملک جو ہیں وہ ان کا اپنا انویسٹیگیشن کا طریقہ کار ہے، اور ہم بھی اسی طریقہ کار کو فالو کرتے ہوئے، انہی کی گائیڈ لائنز کو فالو کرتے ہوئے ایئر کرافٹ انویسٹیگیشن کرتے ہیں. جی اچھا کھوکھر صاحب، یہ حادثات تو صرف پاکستان، آپ بالکل صحیح کہہ رہے ہیں، پاکستان میں نہیں ہوتے بلکہ پوری دنیا میں ہو رہے ہیں. سوال یہ ہے کہ ان حادثات سے بچا کیسے جائے، کیا حکمت عملی اپنائی جائے کہ انسانی زندگیاں بھی بچائی جائیں، اور اس طرح کے حادثات جو بہت افسوسناک ہے، جن کا جتنا افسوس کیا جائے کم ہے، ان سے بچا کیسے جائے؟ جی میں آپ کو یہ وضاحت کرنا چاہوں گا کہ اسٹیٹسٹیکلی ہوائی سفر جو ہے وہ دنیا میں سب سے سیف جو سفر کا طریقہ ہے وہ ہوائی سفر ہے، اور اس کے اندر پھر بھی حادثات ہو جاتے ہیں. اور اس میں اگر آپ اس کو دیکھیں تو ایویشن انڈسٹری جو ہے یہ بہت ہائیلی ریگولیٹڈ ہوتی ہے. اس میں ہر چیز جو ہے وہ اس کو وہ مانیٹر کیا جاتا ہے ہر چیز کے، اور یہی شاید اس کی وجہ ہے کہ یہ ہوائی سفر جو ہے دنیا کا سب سے محفوظ سفر ہے. جی اچھا کھوکھر صاحب، آخر کیا بات ہے کہ ہماری سول ایویشن اور پی آئی اے کے جو انتظامی معاملات ہیں وہ بھی صحیح نہیں ہو رہے، جس کی وجہ سے بھی مختلف جو ہیں وہ افواہیں جنم دیتی ہیں، اور پھر اس طرح کے واقعات بھی پیش آ رہے ہیں. کیا بات ہے کہ ہم اب تک وہ جو آئیڈیل ادارے ہیں وہ بنا نہیں پا رہے؟ نہیں، ایسا میں نہیں، تو آپ سے اتفاق کروں گا. پی آئی اے اور سول ایویشن اتھارٹی یہ ہمارے اس کے ایویشن ڈویژن کا حصہ ہیں دونوں، اور دونوں اپنے بالکل پرفیکٹ کوآرڈینیشن کے ساتھ بالکل اچھے طریقے سے آپریٹ کرتے ہیں. جی کوئی جی اس میں ہمارا کوآرڈینیشن کا کوئی ایشو نہیں ہے. جی بہت شکریہ کھوکھر صاحب ہمیں وقت دینے کے لیے. جو کو افسوسناک واقعو थियो उन ते जेतिरो बि अफ़सोस कजे घटि आहे. ऐं बुनियादी सुवाल इहा आहे त इहा नेग्लिजेंसी छो थी थिए, ऐं इहा ख़तमु कीअं कजे त जीअं इंसानी जानियूं बचाए सघजनि. इहो मालूम कंदासीं. हिन वक़्तु असां सां गॾु तहरीक इंसाफ़ जो MNA जनाब आफ्ताब सिद्दीकी साहब प्रोग्राम में शामिल आहे. आफ्ताब साहब अस्सलाम वालेकुम. आफ्ताब साहब, सबसे पहले जो आज जो वाक़या हुआ है उस पर क्या कहेंगे आप? دیکھیں یہ ایک نوناک واقعہ ہے، اس کے اوپر جتنا بھی افسوس کا اظہار کیا جائے کم ہے. یہ آج پی آئی اے کا ایک جہاز فلائٹ نمبر 302 ٹیکنیکل فیلئر کی وجہ سے گر گیا، اور اس میں ہماری دعا یہ ہے کہ اللہ تعالیٰ زیادہ سے زیادہ سروائیور جو ہیں وہ اس میں سے نکل کے آئیں. ابھی تک تو چند لوگوں کا اطلاع آئی ہے، جس میں ظفر مسعود صاحب ہیں جو بینک آف پنجاب کے CEO ہیں، اور یہ ایک المناک واقعہ ہے. اس کے اوپر ہم سبھی افسردہ اور افسوس میں ہیں. میں خود بھی ملیٹ اینڈ گیا تھا، ہمارے اور کراچی کے پریزیڈنٹ شیخ خرم شیخ زمان اور سارے ہمارے لوگ جو ملیٹ کے MNAs وغیرہ ہیں سب وہاں پہ تھے، اور ہم نے کوشش کی کچھ ہاتھ بٹانے کی. مگر اس وقت جو ملیٹ کی گلیاں ہیں ماڈل کالونی کی، وہ بہت چھوٹی تنگ گلیاں ہیں، وہاں پہ گاڑیوں کا جانا مشکل تھا، وہاں پہ ایمبولینس کا جانا پرابلم تھی، فائر بریگیڈ کے جانے کی ایشوز تھے. بہرحال یہ ایک ایسا واقعہ ہے جس پہ جتنا بھی افسوس کریں وہ کم ہے. اچھا آفتاب صاحب، آپ کہہ سکتے ہیں کہ یہ کیا ٹیکنیکل فیلیور ہے؟
جی جو ایکسپرٹس ہیں وہ یہی کہہ رہے ہیں کہ لینڈنگ گیئر نہیں کھلے تھے اور جس کی وجہ سے گو راؤنڈ کا کہا گیا اور پھر گو راؤنڈ کے بعد جو ہے دونوں انجن جو ہے فیل ہو گئے اور وہ جہاز گر گیا لینڈ کرنے سے 60 سیکنڈ پہلے. تو ابھی تو دیکھیں ٹو ارلی ٹو سے کچھ بھی کنکلوڈ کرنا مناسب نہیں ہوگا اور اس کا بلیک باکس مل جائے اور اس کی انویسٹیگیشن ظاہر ہوگی. مگر ابھی تک کے جو رپورٹس ہیں تمام سیکٹر سے سیگمنٹ سے وہ یہی ہے کہ ٹیکنیکل فیلئر کی وجہ سے ایک جہاز گرا ہے. اچھا آفتاب صاحب، یہ حادثات رکنے کا نام نہیں لے رہے. ہر چوتھے پانچویں مہینے کے بعد کوئی نہ کوئی حادثہ ہو جاتا ہے اور پھر انسانی زندگیاں جو ہے وہ ایک اجل کا شکار بن جاتی ہیں. 2 سالوں سے آپ کی حکومت ہے، آپ نے ایسے ادارے بنانے میں اب تک مطلب آپ سستی کیوں کی ہے کہ وہ آئیڈیل ادارے نہیں بن پا رہے ہیں جس کی وجہ سے اس طرح کے حادثات جو رکے جا سکیں؟ دیکھیں ایک تو یہ کہ 4-5 مہینے میں کوئی جہاز نہیں گرتا. لاسٹ جہاز جو ATR گرا تھا جس میں جنید جمشید صاحب تھے شہید گزشتہ سال بھی ایک جہاز گرا تھا راولپنڈی میں. 2 سال سے پہلے. اور دیکھیں اس وقت میں کوئی سیاسی بات نہیں کرنا چاہتا ورنہ میرے پاس کہنے کو بہت کچھ ہے کہ پچھلے سالوں میں کس گورنمنٹ نے کیا کیا PIA کے لیے، کن لوگوں نے سیاسی بنیاد پہ پرچیاں کی. مگر یہ وقت نہیں ہے اس چیزوں کا. اس وقت ہمیں جو شہید ہو گئے ہیں ان کے خاندان کے لوگوں کے ساتھ اظہار یکجہتی کرنا چاہیے. ہمیں ان کے ساتھ کھڑا ہونا ہے. میں خود ابھی جناح ہاسپٹل جا رہا ہوں، ابھی وہاں ملیٹ کینٹ سے آیا ہوں. تو یہ مناسب نہیں ہے اس وقت جو ہے نا پوائنٹ اسکورنگ کرنا ورنہ کہنے کو تو نہیں آفتاب صاحب آپ تو یہ صحیح کہہ رہے ہیں کیونکہ اس وقت ہم سب اس دکھ میں ہیں کہ پوائنٹ اسکورنگ کی تو بات نہیں ہوتی، لیکن جو حقائق ہیں وہ تو عوام تک پہنچنے چاہیے نا. حقائق تو پھر یہ ہے کہ جب جس وقت پیپلز پارٹی کی گورنمنٹ آئی 2008 میں تو انہوں نے پولیٹیکل بیسس کے اوپر 7 سے 8 ہزار لوگوں کو انڈکٹ کر دیا جن کو نکالا گیا تھا پرویز مشرف صاحب کے دور میں. تو وہ پولیٹیسائز ہو چکا ہے یہ. تو میرا خیال ہے کہ ہم اس پہ ابھی بات نہ کریں. ہم ان کے غم میں شریک ہیں جو لوگ مر گئے ہیں ورنہ تو ہر دور میں اس کو جو ہے نا پولیٹیکلی مینیج کیا گیا. پہلا PTI کا دور ہے جہاں پہ کوئی انفلوئنس کسی بھی پولیٹیکل پارٹی کا ہمارا نہیں ہے اور پیورلی میرٹ کے اوپر جو ہے نا سول ایویشن اور PIA کا ادارہ چل رہا ہے. اور کیونکہ جس وقت ہم گورنمنٹ ہماری آئی تھی تو PIA ایک تباہ حالت کا شکار تھا، بند ہونے جا رہا تھا، ایک بینک کرپٹ ہونے جا رہا تھا. اس کو ریوائیو کیا گیا. تو میرا خیال ہے کہ یہ مناسب وقت نہیں، ہمیں نہیں بات کرنا چاہیے. آفتاب صاحب آپ صحیح کہہ رہے ہیں کہ اس وقت یہ مناسب وقت نہیں ہے، لیکن بات یہ ہے کہ اب یہ واقعہ تو ہو گیا، انسانی زندگیاں اجل کا شکار بھی بن چکی ہیں. اب حکومت کی کیا ذمہ داری ہے؟ یہ تو بنیادی سوال ہے نا کہ جو حکومت کی رسپانسبلٹی. سب سے پہلے دیکھیں یہ ایک انڈیپینڈنٹ ادارہ ہے، حکومت کے انفلوئنس میں نہیں ہے. ٹھیک ہے منسٹر ضرور ہے. سب سے پہلے سول ایویشن اتھارٹی کو اس کی انویسٹیگیشن کرنی ہے. اس کی پوری کمپلیٹ رپورٹ آنی چاہیے. اس رپورٹ میں اگر کوئی ملوث ہوتا ہے، کوئی ان کا انجینئرنگ ڈپارٹمنٹ ہوتا ہے یا جو بھی ہوتا ہے اسے قرار واقعی سزا ملنی چاہیے اور رپورٹ پبلک میں عام ہونی چاہیے. آپ صحیح کہہ رہے ہیں کہ جو انویسٹیگیشن رپورٹ ہو وہ کم از کم لوگوں کو پتہ چلے اور وہ عام پبلک عام کرنی چاہیے. آفتاب صاحب آپ یہ بتائیں کہ آپ یہ بات تسلیم کرتے ہیں کہ ماضی میں جو جہاز خریدے گئے وہ میرٹ کے بنیاد پہ نہیں خریدے گئے، کمیشن لی گئی جس کی وجہ سے بھی حادثات نے جنم لیا؟ دیکھیں جہاز میں اگر خریدنے میں کوئی کمیشن لیے گئے وہ ایک ڈفرینٹ چیز ہے، اس سے حادثات کا تعلق نہیں ہے. ہاں اگر آفتاب صاحب ان کی مینٹیننس کا سوال ہے نا. اگر آپ پرانے جہاز لیں گے ان کو کلر کر کے آپ نیا کر کے پیش کریں گے تو ان کی سروس تو وہی نہیں ہوگی. اچھا اب آپ اس میں کئی چیزیں ہوتی ہیں. دیکھیں مینٹیننس کا بالکل ہوتا ہے، یہ انٹرنیشنل اسٹینڈرڈس ہوتے ہیں. بوئنگ جو کمپنی ہے وہ اس کے SOPs ہیں، اس کے حساب سے مینٹیننس ہوتی ہے. اور یہ جو جہاز گرا ہے اس کے ساتھ 18,800 ہو چکے تھے. 20,008 کے اوپر یہ گراؤنڈ کر دیے جاتے ہیں. یہ جہاز یہ بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں کہ اگر کرپشن ہوگی تو جہاز کا وہ اسٹینڈرڈ نہیں ہوگا. ابھی ہمارے دور میں 3 جہاز ہم نے لیے ہیں جس کا 12 یا 14,000 سے لیے گئے ہیں اور ان کی جو انٹیریئر بھی دیکھیں اور ان کی جو انجنس بھی دیکھیں سارا وہ بہت بہتر کنڈیشن میں ہے. انفارچونیٹلی اس ملک میں کو جو ہے کرپشن کھا گئی ہے اور ہر ادارے کو کھا گئی کیونکہ یہ سارے کے سارے ادارے پولیٹیسائز ہو گئے اور وہاں پہ صرف اور صرف جو ہے نا جو میرٹ ہے وہ کرپشن ہے.
اچھا آفتاب صاحب، ایک سوال یہ جنم لے رہا ہے کہ کیونکہ 2 ماہ سے جہاز جو ہیں وہ بند تھے اور ان کی فلائٹ نہیں ہو رہی تھی، تو اب جب ان کو دوبارہ کھولا گیا تو ان کی مینٹیننس کا سوال جنم لے رہا ہے، اور یہ تصدیق میں چاہتا ہوں کہ آپ بھی تصدیق کریں کہ ان کی جو مینٹیننس ہے کیا وہ اس قابل تھی کہ ان کو اڑان کے لیے اجازت دی جائے؟ دیکھیں، بات یہ نہیں ہے کہ 2 مہینے وہ بند تھے، جہاز کھڑے تھے. ہر چیز کا ایک ایس او پی ہوتا ہے. مینٹیننس کے بھی جو ایس او پیز ہیں ان کو فالو کیا گیا ہے یا نہیں کیا گیا، یہ رپورٹ میں آئے گا. اگر نہیں کیا گیا ہے تو وہ تو واقعی کرمنل ایکٹ ہے کہ اگر کسی نے مینٹیننس ایس او پیز کو نہیں کیا گیا، اس ریگارڈلیس آپ کے جہاز کھڑا ہے یا نہیں کھڑا ہے. تو یہ تو ہر چیز کا، چاہے آپ اپنی گاڑی کو بھی اگر کھڑا کرتے ہیں گھر میں تو اس کی بھی ایس او پیز ہوتی ہیں، جب اس کو مستقل اسٹارٹ کرتے ہیں تاکہ اس کے ٹائر نہ خراب ہو جائیں، کچھ چیزیں نہ خراب ہو جائیں. تو یہ تو دیکھیں انجینئرنگ ڈپارٹمنٹ کا کام ہے. اور پی آئی اے ایک بہت مطلب یہاں پہ اچھے لوگ بھی ہیں، تو مجھے امید ہے کہ جو بھی رپورٹ ہوگی وہ عام کی جائے گی تاکہ لوگوں کو پتہ چل سکے کون کن لوگوں کی وجہ سے یہ حادثہ رونما ہوا. اچھا آفتاب صاحب، آپ اس بات کی شورٹی دیں گے کہ اگر مینٹیننس کا معاملہ ہے اور کہیں پر نیگلیجنسی ہوئی ہے تو پھر ان کو سزا ہونی چاہیے؟ جی بالکل. دیکھیں ہماری تو گورنمنٹ کی پالیسی ہی یہی ہے کہ کہیں پہ بھی، کل بھی آپ دیکھیں کہ چینی کی شوگر کی جو رپورٹ آئی ہے، اور یہ اس سے پہلے کسی دور میں نہیں ہوا. یقیناً یہ ہمارا فرض بنتا ہے کہ جو اس کی انویسٹیگیشن ہوگی، جو رپورٹ آئے گی، جس میں جو لوگ انوالو ہوں گے ان کو بالکل سزا ملنی چاہیے، کیونکہ انسانی جانوں سے کھیلنے کا کسی کا کوئی رائٹ نہیں ہے. اچھا آفتاب صاحب، کیونکہ آج افسوسناک واقعہ ہے، اس پہ جتنا افسوس کیا جائے کم ہے، اور ہم دعاگو ہیں کہ جو زخمی ہیں وہ اللہ ان کو زندگی دے اور وہ صحت یاب ہوں، اور جو اس حادثہ میں شہید ہوئے ہیں اللہ ان کو جنت الفردوس جگہ دے. لیکن میں آپ کے موجودگی کا فائدہ لیتے ہوئے ایک سوال کروں گا، کیونکہ آپ نے بھی کمیشن کا ذکر کیا، شوگر کمیشن رپورٹ منظر عام آنے کے بعد جو ہے وہ سیاسی درجہ حرارت پہ گرم ہو چکا ہے، اور شہباز شریف نے تو الٹا وزیر اعظم اور سی ایم پنجاب سے استعفیٰ کا مطالبہ کیا ہے. کیسے اس مطالبے کو کیسے دیکھ رہے ہیں آپ؟ دیکھیں یہ تو ایک سیاسی اسٹیٹمنٹ ہے. پاکستان کی تاریخ میں 72-73 سالوں میں کبھی ایسا نہیں ہوا کہ ان مافیاز پہ جو نا، جو اتنے اسٹرانگ مافیاز ہیں، چاہے وہ شوگر مافیا ہو، چاہے وہ پاور کا مافیا ہو، چاہے اور مافیاز ہوں، کسی نے ہاتھ ڈالنے کی کوشش نہیں کی. جب ہمارے دور میں یہ ہوا کہ پرائسز بڑھی ہیں، ایکسپورٹ کے ایشوز آئے ہیں، تو پرائم منسٹر نے سب سے پہلے اس موقع پہ ہاتھ ڈالا اور ایک انویسٹیگیشن رپورٹ تیار کی گئی، اور اس کے بیسس پہ یہ فرینزک آڈٹ ہوا. اور یہ آڈٹ سے بعد پتہ چلا کہ کون لوگ ہیں جو اس میں ہمیشہ سے شامل رہے ہیں. وہ تینوں پارٹیز سے، چاہے پیپلز پارٹی ہو، نون لیگ ہو، پی ٹی آئی، سب کے لوگ اس میں شامل تھے. اور اس موقع پہ پہلی دفعہ اس کو اپریشیٹ کیا جانا چاہیے کہ ایک ایسی ٹرانسپیرنٹ رپورٹ آئی ہے جس کو امیڈیٹلی پرائم منسٹر نے جو ہے نا پبلک کے لیے عام کر دی. اب اس پہ تعین ہوگا کہ کون کلپریٹس ہیں اور ان کے خلاف کیا ایکشن لیا جائے گا. نیب اس پہ کام کرے گی یا ایف آئی اے کرے گی، یہ اب عید کے بعد فیصلہ ہوگا. اچھا آفتاب صاحب، ایک سوال کمیشن کی رپورٹ منظر عام ہونے کے بعد ایک سوال یہ سیاسی حلقوں میں اور صحافتی حلقوں میں جنم لے رہا ہے کہ رپورٹ میں جو ہے وہ سبسڈی وصول کرنے والوں کا تو ذکر ہے، لیکن یہ ذکر نہیں ہے کہ سبسڈی دی کیوں گئی اور کس نے دی، اور یہ کہ جنہوں نے ٹیکس ریفنڈ کرایا ہے کیا ان پہ ذمہ داری نہیں ہوتی؟ کہیں نہ کہیں تو پی ٹی آئی کی حکومت بھی تو انوالو رہی ہے اس تمام تر معاملے میں. اگر ہماری حکومت انوالو ہوتی تو ہم یہ انویسٹیگیشن نہیں کراتے، فرینزک آڈٹ نہیں کراتے. ہمیں کسی قسم کا کوئی خوف نہیں ہے، نہ کسی قسم کا کوئی ڈر ہے. اصل چیز یہ ہے کہ پچھلے 5 سالوں میں 29 ارب روپے کی سبسڈی دی گئی. یہ اس رپورٹ میں بالکل مینشن ہے کہ کس کس نے دی. شاید خاقان عباسی کے دور میں 18 ارب کی سبسڈی دی گئی. سندھ گورنمنٹ نے اومنی گروپ کو 4.1 بلین کی سبسڈی دی. اسی طرح پنجاب گورنمنٹ نے 3 ارب روپے کی سبسڈی دی. دینے والوں کا بھی اچھا آفتاب صاحب، کیونکہ وقت ہمارے پاس بہت محدود ہے، میں آخر میں آپ سے یہ جاننا چاہتا ہوں کہ کمیشن کی جو رپورٹ آئی ہے اس پہ کارروائی کب شروع ہوگی؟ کل شہزاد اکبر صاحب نے بتایا ہے کہ عید کے بعد جو ہے نا اس کا تعین کیا جائے گا کہ کس طرح اس کے اوپر کارروائی ہوگی، کون سا ڈپارٹمنٹ کرے گا، کون سا ادارہ کرے گا. عید کے بعد ہوگا.
बहुत शुक्रिया आफ्ताब साहब हमें वक्त देने का। खंड कमीशन जी का रिपोर्ट मंजर आम ते आई है, उन खां पोइ मुल्की सियासी दर्जा हरारत में पिण इज़ाफ़ो थियो आहे। नून लीग ऐं पीपल्स पार्टी त कमीशन जी रिपोर्ट खे ई रद्द करे छॾियो आहे त शहबाज शरीफ़ वरी उल्टो वज़ीर आज़म ऐं उस्मान बोज़दार खे खंड चोर करार ॾींदी इस्तीफ़ा जो मुतालबो कयो आहे। ॿिए पासे अगरि असां कमीशन जी रिपोर्ट ते नज़र विझूं था त काफ़ी सारा अहिड़ा सवाल आहिनि जेके अॼु बि जवाब तलबनि था। मिसाल जे तौर ते कमीशन ॿिए खे TORs मुक़ररु कया विया, उन में चयो वियो त कमीशन गुज़िरियल साल जेका सब्सिडी आहे उन ते तहक़ीक़ कंदी, पर कमीशन पंहिंजो दायराकार वधाए 5 साल मुक़ररु कयो। उन खां पोइ जिन्हनि सब्सिडी वसूल कई उन में जो त कमीशन में ज़िक्र आहे, पर अञा ताईं उन्हनि जो ज़िक्र न कयो वियो आहे त सब्सिडी कंहिं ॾिनी ऐं सब्सिडी छो ॾिनी वई। इहे कहिड़ा काफ़ी सारा सवाल आहिनि जेके जवाब तलबनि पिया। इहे सवाल ऐं इन्हनि सवालनि सां गॾु ॿिया बि सवाल असां उन जा जवाब वठंदासीं। इन वक़्तु असां सां गॾु प्रोग्राम में शामिल आहे मुल्क जो नामवारो कानूनदान जनाब शहाब बोस्तो साहब। शहाब बोस्तो साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शहाब बोस्तो साहब, सभ खां पहिरियां त मां चवंदुसि त अॼु को अफ़सोसनाक वाक़ियो पेश थियो आहे। PIA जो जहाज़ किरी तबाह थियो आहे, उन ते तव्हांजा कमेंट्स वठंदुसि। शहाब साहब, इहे वाक़िया थियनि था पिया, इंसानी ज़िंदगियूं ज़ाया थियनि थियूं पियूं, इहे वाक़िया आख़िर में रुकिया छो नथा वञनि? हुकूमतूं अहिड़ी हिकमत अमली छो नथियूं अख़्तियार कनि जो इन तरह जा वाक़िया रुकिया वञनि? साईं, इंतहाई अफ़सोसनाक वाक़ियो आहे ऐं यकीन कयो त मंझंदि खां पोइ मूंखे एॾो शदीद क़िस्म जो हिकिड़ो ॾुख ऐं रंज आहे। अञा ताईं इन मां न निकिरी सघियाऊं, छाकाणि त हिन में बेगुनाह हेॾियूं क़ीमती जानियूं ज़ाया थियूं आहिनि जंहिंजो को सबबु ई नथो नज़र अचे। ख़ासि तौर ते हिकिड़ी नंढड़ी फ्लाइट हुई, सुबुह जो वक़्तु हुयो, लाइट हुई, को विज़िबिलिटी जो प्रॉब्लम कोन हुयो ऐं हिकिड़े मिंट खां पोइ लैंडिंग थियण वारी हुई। त इहो को अजीब क़िस्म जो मां सम्झां थो वाक़ियो आहे जेको जंहिंजो दायरा असांखे टेक्निकल तकली ॼाण कोन्हे, पर कॉमन सेंस एक्सेप्ट नथो करे त ॾींहं ॾिठे जो मंझंदि जे वक़्तु जहाज़ जो ईअं अचानक हिकिड़ी आबादी जे मथां किरणु, उहो इंतिहाई अफ़सोसनाक आहे। इन खां वधीक जेका परेशान कुन ॻाल्हि आहे त इन मां लॻे थो त को यकीनन वॾो को हिन में नेग्लिजेंस आहे या इन में को यकीनन को अहिड़ो कंहिं न कंहिं लेवल ते को ब्लंडर थियो आहे जंहिंजे नतीजे में एॾो वॾो हिकिड़ो सान्यो थियो आहे। छाकाणि त इन खां पहिरियों बि पाकिस्तान में तव्हां ॾिसो त हिकिड़ी तारीख़ आहे पूरी जहाज़नि जे किरण जी, ऐं अॼु ॾींहं ताईं असांखे ख़बर न आहे त एतिरा सवनि जी तइदाद में बल्कि हज़ारे माण्हू वीचारा जेके आहिनि जहाज़नि जे इन हादसनि जो शिकार थिया आहिनि, पर अॼु ॾींहं ताईं असांखे ख़बर कोन्हे त उन्हनि कमीशन्स जो या जेके सिविल एविएशन जा पंहिंजा SOPs आहिनि जेके ऑटोमेटिकली एक्टिवेट थी वेंदा आहिनि जॾहिं अहिड़े क़िस्म जो वाक़ियो थींदो आहे। उन्हनि जूं न सिर्फ़ु पंहिंजी डिपार्टमेंट जे तरफ़ां जेके टेक्निकल एक्सपर्ट्स आहिनि उहे उनजी इन्वेस्टिगेशन कंदा आहिनि, बल्कि हिकिड़ी प्रोटोकॉल इहा बि आहे त जेके कंपनीज़ आहिनि मसलन बोइंग आहे या एयरबस आहे, उन्हनि कंपनी जा पंहिंजा टेक्निकल माण्हू बि ईंदा आहिनि, उहे बि इंडिपेंडेंटली अची पंहिंजो हिकिड़ो मुकमिल सर्वे कंदा आहिनि, पूरी जेको आहे सो इंक्वायरी कंदा आहिनि इहो ॾिसण लाइ त आख़िर वजह छा। अॼु ॾींहं ताईं घटि में घटि मूंखे ख़बर कोन्हे। ओस्तो साहब, असां उम्मीद था करियूं त अॼु जेको वाक़ियो पेश थियो आहे उन ते मुकमल इन्वेस्टिगेशन थींदी ऐं पोइ जिते बि कोताही आहे उन्हनि खे सज़ाऊं ज़रूरु मिलंदियूं। ओस्तो साहब, हाणे मां चाहींदुसि त असां उन वॾी ख़बर ते हिन खां जेका कल्ह वारी जेका वॾी ख़बर हुई उन ते अचूं ऐं उहा ख़बर हुई खंड कमीशन बाबति जेका रिपोर्ट आई आहे। पहिरियों इहो ॿुधायो त इन कमीशन वारी रिपोर्ट खे अव्हां कीअं था ॾिसो? साईं ॾिसो, इहो हिकिड़ो रूटीन जो हिकिड़ो करप्शन जो हिकिड़ो स्कैंडल आहे, स्कैम आहे जेको पाकिस्तान में केतिरनि ई सालनि खां असांखे नज़र थो अचे ऐं इहो को ईअं बि कोन्हे त हुकूमत खे हिन जी ख़बर कोन हूंदी आहे। हिन जो हिकिड़ो पंहिंजो जेके मुख़्तलिफ़ इदारा आहिनि, ख़ासि तौर ते जेके रेगुलेटरी इदारा आहिनि, उन्हनि जो स्टेचूटरी कमु इहो आहे त अहिड़े क़िस्म जा कार्टेल्स जेके ठहनि था उन्हनि खे रोकजे, उन्हनि खे एक्सपोज़ कजे, उन्हनि ते पेनल्टियूं हणजनि ऐं ॻरियूं पेनल्टियूं हणजनि। सो हिन वक़्तु पाकिस्तान में बि जेको आहे सो एंटी कॉम्पिटिशन जे हवाले सां जेके इदारा आहिनि या जेको असांजा एंटी करप्शन जे हवाले सां जेके इदारा आहिनि, इन्हनि सभिनी जो हिकिड़ो पंहिंजो स्टेचूटरी रोल आहे। पर अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त इहे सभई इदारा हमेशह फेल थी वेंदा आहिनि ऐं करप्शन
कंहिं पॉलिटिकल कंहिं हवाले सां साम्हूं ईंदी आहे। तव्हां हिन में बि ॾिसो त हीअ जेका करप्शन थी आहे, इन करप्शन जो जेको एक्सपोजर थियो आहे इहो का कंहिं रेगुलेटरी इदारे जे तरफ़ां कोन थियो आहे। इहो महज़ जेको आहे पॉलिटिकल डेवलपमेंट्स जेके थिया, ख़ासि तौर ते खंड जी क़ीमत जॾहिं 80 रुपए ताईं पुॼी ऐं माण्हू ग़रीब माण्हुनि जो जेको आहे सो हिन ते इस्तेसाल थियणु शुरू थियो। ॿिए तरफ़ खंड मुल्क मां एक्सपोर्ट पई थिए ऐं मुल्क जे अंदरि वञे पई क़ीमत वधंदी ऐं हुकूमत जो उन ते कंहिं क़िस्म जो को रिएक्शन न आयो। ऐं जॾहिं इहो मामिलो तमामु घणो वधी वियो त पोइ इहा सियासी तौर ते मजबूरी थी वई इमरान ख़ान साहिब जी त उहो इन ते हिकिड़ी कमीशन ठाहे ऐं पोइ इन कमीशन जी इन FIA जी जेका कमीशन ठही, इन जेका रिपोर्ट प्रिलिमिनरी रिपोर्ट ॾिनी उहा दरअसल लीक थी। अच्छा, जॾहिं लीक थी, हिकिड़े TV चैनल जॾहिं हुनखे लीक कयो त पोइ गवर्नमेंट इन पूरी रिपोर्ट खे ओन कयो ऐं चयूं त न इहो असां लीक न थी आहे, असां इन रिपोर्ट खे पब्लिक कयो आहे। ऐं सही, उन खां पोइ वरी ज़ाहिर आहे हिकिड़ो हुनजो सीक्वेंस पैदा थियो जंहिंमें FIA ते अञा वधीक प्रेशर आयो त भई तव्हां हाणे पिन पॉइंट कयो त कहिड़ा कहिड़ा इन में मुख़्तलिफ़ ग्रुप्स या फ़र्द इन्वॉल्व आहिनि। उस्तो साहब सवाल इहो आहे त हिकु तरफ़ त शुगर माफ़िया जेका आहे उन हथरादू बहरान करे क़ीमतूं वधायूं, ॿिए पासे उन हुकूमत खां सब्सिडी वरिती ऐं टे पासे वरी उन्हनि पंहिंजा टैक्स इहे रिफंड कराया। छा हुकूमत जी इहा इंतिज़ामी नाहिली हुई जो उन्हनि खे ख़बर न पई सघी, उहे एॾे बेख़बर हुया, या अव्हां सम्झो था त उनजी इन्वॉल्वमेंट बि हुई इन सॼे वहिंवार में? ॾिसो, सॼी दुनिया में जेके मुहज़िब मुल्क हूंदा आहिनि, जमहूरी जिते इदारा मज़बूत हूंदा आहिनि, उते सभ खां पहिरियों त जिन वज़ीरनि जो जेके हुकूमत जो हिसो हूंदा आहिनि उन्हनि जो को बि बिज़नेस इंट्रस्ट न हूंदो आहे ऐं उहे दरअसल जेसिताईं उहे डिक्लेयर नथा कनि त भई असांजो को बिज़नेस इंट्रस्ट कोन्हे, असांजो या असांजी वेझी फैमिली जेके मेंबर जो, उन्हनि जो कानूनी या इख़लाक़ी जवाज़ ई कोन पैदा थींदो आहे जो उन्हनि खे मिनिस्ट्रीज़ जो हिसो बणाइजे। अमेरिका में त इन हद ताईं आहे त जेकॾहिं सेनेट में जंहिं सेनेट जे दौर में जेकॾहिं कंहिं का जेकॾहिं सैलरी वधी आहे सेनेटर जी त उहो सेनेटर नथो थी सघे सेक्रेटरी ऑफ स्टेट या मिनिस्टर, छाकाणि त उन फ़ाइदो वरितो आहे। तो अहिड़े क़िस्म जा दुनिया में कानून आहिनि जंहिंमें कंफ्लिक्ट ऑफ इंट्रस्ट जेको आहे उनखे पैदा थियणु न ॾिबो आहे। हिते तव्हां ॾिसो जेको फूड जो इंचार्ज सम्झो वेंदो हुयो जहांगीर तरीन साहब, यानी पाण चवंदो हुयो त भई मां छाकाणि त बेसिकली एग्रीकल्चर बैकग्राउंड जो माण्हू आहे, तंहिं करे प्राइम मिनिस्टर साहब मूंखे अनऑफिशियली ऑफिशियल मीटिंग्स में विहारींदो आहे मूंखां इनपुट वठण लाइ, मुंहिंजी जेका एक्सपर्टीज़ आहे हुनजो फ़ाइदो वठण लाइ। सो हाणे मूंखे ॿुधायो त जॾहिं मिल ओनर जेको आहे, शुगर मिल जो टाइकून जेको चवनि था त 20% शुगर जेको आहे सो जो जेका प्रोडक्शन आहे उहा हुननि जी मिलनि जी प्रोडक्शन आहे, उहो जॾहिं फूड जे मामले में यानी जेको हुनजो बिज़नेस आहे उन ते वेही फ़ैसिला करे ऐं फ़ैसिलनि करण जो उन वटि हिकिड़ो अनऑफिशियल अख़्तियार हुजे, या ॿियो ख़ुसरू बख़्तियार साहब आहे, उनखे ॾिसो तव्हां, उहो साॻी फेडरल मिनिस्टर आहे, उनजे भाउ जी शुगर मिल आहे ऐं उनजे भाउ सां पार्टनरशिप जेका आहे वरी चौधरी साहिबान जेके आहिनि उन्हनि जे मुनिसलाई जी पार्टनरशिप आहे। ॿिए तरफ़ तव्हां ॾिसो त शहबाज शरीफ़ ऐं उनजो नवाज़ शरीफ़ जो पुटु जेको आहे, उन शहबाज शरीफ़ जा ॿई पुट, उन्हनि जूं जेके आहिनि सो शुगर में उन्हनि जो इंट्रस्ट आहे। ऐं हेॾे ओमनी ग्रुप आहे ज़रदारी साहब वारनि जो। त हुकूमत जॾहिं तव्हां चओ था त हुकूमत त इहे ई आहिनि, हुकूमत केरु आहे? हिकिड़ी हुकूमत हूंदी आहे जेका मौजूदु आहे, ॿी हुकूमत आहे जेका इन वेटिंग आहे। मौजूदु हुकूमत वारा मां तव्हांखे नाला ॿुधायमि त उहे पंजाब में बि वेठा आहिनि, हिन स्कीम में हुननि जो नालो आहे। ऐं ॿी जेका हुकूमत जेको आहे वेटिंग आहे, माना अपोज़िशन शहबाज शरीफ़ वारा, उहे बि हिन में इन्वॉल्व आहिनि। अच्छा उस्तो साहब, तव्हां सम्झो था त ख़ुदि जेका कमीशन जी रिपोर्ट आहे उन में के लूप आहिनि, छाकाणि त के TORs मुक़ररु कया विया, उन में उन्हनि पंहिंजो दाइरो वधायो। TORs आहे त गुज़िरियल साल जी सब्सिडी ते तहक़ीक़ कंदी, पर उन 5 सालनि जो दाइरो वधाए इनखे सियासी करे छॾियो।
न ॾिसो मां सम्झां थो इहो सुठो थियो आहे। असां इन जी मां ज़ाती तौर ते इन खे बहितर थो सम्झां त इन इहो TOR जेको आहे को कानूनी का लिमिटेशन कोन थो इम्पोज़ करे, को आइनी मसइलो कोन्हे। TOR जेको आहे दरअसल जंहिं कमीशन खे तव्हां को TOR ठाहे ॾियो था, जेकॾहिं उहा कमीशन ॾिसे थी त 1 साल जो फ्रॉड जेको आहे उहो पोयनि सालनि सां जुड़ियल आहे, त उहो ज़ाहिर आहे पोयां साल बि ॾिसण ते मजबूर थींदी। इहो त इंक्वायरी जे दौरान जेके जेके तव्हांखे फैक्ट्स नज़र ईंदा आहिनि, उन्हनि फैक्ट्स खे कॾहिं कॾहिं तव्हां 2-3 साल पोइ ते तव्हांखे ॾिसणो पवंदो आहे। पर इहा सुठी ॻाल्हि आहे असां जहिड़नि माण्हुनि जे लाइ जेके सम्झनि था रूल ऑफ लॉ हुजे, ट्रांसपेरेंसी हुजे। मां त चवंदुसि त तव्हां 20 सालनि जो जेको आहे सो इंक्वायरी करायो। छो असां 2 सालनि जी इंक्वायरी करायूं? सभिनी जी इंक्वायरी थियणु घुरिजे। ऐं हिन में बि ॾिसो तव्हां हिन रिपोर्ट में त हिननि सिर्फ़ु कुझु ग्रुप्स या निशानदेही कई आहे। अच्छा उस्तो साहब, छाकाणि त असांजो वक़्तु तमामु थोरो आहे, मां आख़िरी में बसि मुख़्तसिर तव्हां खां पुछणु चाहींदुसि, तव्हां केतिरा पूरो उमेद आहियो त जेका कमीशन रिपोर्ट ॾिनी आहे उन ते अमल बि थींदो? अमल जो मतिलबु जेकॾहिं तव्हांजो इहो आहे त प्रोसिक्यूशन थींदी, सज़ाऊं मिलंदियूं, त उहो मुमकिन कोन्हे। छाकाणि त पैसा त रिकवर थियनि न, जेके अवाम जा टैक्स जा पैसा हिननि खे ॾिना विया। छाकाणि त हुन में कानूनी पेचीदगियूं आहिनि। जेकॾहिं लैब में मैटर वञे थो ऐं हिनखे पोइ त ज़ाहिर आहे केस हलंदा त वकील ॿिन्ही तरफ़नि जा बीहंदा। ऐं छाकाणि त हीअ सब्सिडी जेका आहे उहा गवर्नमेंट मंज़ूर कई आहे, तंहिंजे करे इहो चीफ मिनिस्टर ऐं प्राइम मिनिस्टर ॿई इन खां पाण खे बचाए कोन सघंदा। तंहिंजे करे हो बि न चाहींदा त इन खे असां प्रोसिक्यूशन खे मंतकी नतीजे ते पुॼायूं ऐं सज़ाऊं थियनि, या माण्हुनि खे जेको आहे सो मजबूरन इस्तीफ़ाऊं ॾियणियूं पवनि। तंहिंजे करे हे अहिड़ो हिमाम आहे जंहिंमें सभु नंढा आहिनि। तंहिंजे करे इहो बि काफ़ी आहे जो घटि में घटि जेका हिन वक़्तु PTI जी जेको हिकिड़ो वॾो क्लेम हुयो त असां करप्शन ख़तमु करणु आया आहियूं, हाणे तव्हां 18 महीननि में ॾिसो त जेके PTI जा मुख्य माण्हू आहिनि, जेके हुननि जा हवारी आहिनि, उहे ख़ुदि करप्शन में इन्वॉल्व आहिनि। ठीकु आहे उस्तो साहब, अवां जी वॾी महिरबानी असांखे टाइम ॾियण। नाज़रीन, हिन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। मूंखे ॾींदा इजाज़त। अला वाही।